अरे कहत रहलू हई सती सवितरी हम उ सब कामवा करीना। अरे कहत रहलू हई सती सवितरी हम उ सब कामवा करीना। उहाँ त बोली नाही निकलत होई, उहाँ त बोली नाही निकलत होई। अरुण बाबू गोपालगंज अरे फोने पर खाली फोनिया वालू हमके औरी कुछ ना दिहलू हो। अरे फोने पर खाली फोनिया वालू हमके औरी कुछ ना दिहलू हो। उहाँ त बिना पूछले तहरा, उहाँ त बिना पूछले तहरा चौकी पहरोती बेलत होई। ससुरा में भातार कुबेल त होई, लेता होई, लेता होई। पटेल रिकॉर्डिंग स्टूडियो कुचायपुर। अरुण बाबू गोपालगंज अरे राम जी त बबुआ के देई के धोखा, अरे रोशन संगे चली गईलू। राम जी त बबुआ के देई के धोखा, रोशन संगे चली गईलू। यादो विकास कहे पड़ती उ खेतवा, यादो विकास कहे पड़ती